सारी हाण कदे कोई सी, कदे कोई सी, छेरे जा सैं। माँ। हाँ बेटा। यो के है? इस दूध में मेरी बास जागी? बिना पाणी का सै बेटा। माँ। एक बात बता तू, तेरी आँख्यां में कमजोरी आ रही, जब पाणी गेर दूं अर तो फेर वो लागै नी। बेटा, निकड़ू दूं हूँ थोड़ा ए भतेरा, इतने बेरा सै या बाखड़ी हो रही सै। माँ। अर तो मोल मेरी मत निकले, मोल लिया बेटा बाहर तै। इतना गुजारा ना सै अपणा, तन्ने भी बेरा सै। तन्ने बेरा, मन्ने रमलू कह दिया करै, दो कटोरे इतना भर के नहीं पी लूंगा, मेरा तो वा बात सै, गुजारा नहीं हो ना पेटा भरे। चाले कर रहा सै बेटा रमलू। हाँ। ये बढ़िया बात कोन्या, मेरा गुजारा ना होए, करना पड़ेगा ना। तो और के राह बता दे तू। मैं के बता दूं बर माँ, मन्ने चाहिए दूध पीण नै। कती छोटा सा था जब कटोरे भर भर के देण लागी थी, मेरी हो रही आदत, ठीक सै। आदत हो रही सै ना, तो भाई नगद झोटी ल्याण की तो मेरा ब्योंत नहीं, पर तेरे सुसराड़े घर की झोटी ढाल की कती न माखी थरसै। फिर उनका हम के करां? वो अगला कहे। एक बात था। खर्चा के रह गया उड़ै? दो झोटड़ी सै, एक ही की भाण तो रहगी, एक हमने दे देंगे। न्यू दे देगी? दे क्यों ना देगी? दे तो। बाकी छाती पे धर के ले जाए, इतना सब कुछ करया है उसने ब्याह में। और तो अपनी बालक का तो मान रही सै इसने। माँ, यो दिमाग मेरा क्यों ना चालता? तेरे आगे मेरा दिमाग कति भंड हो जा है। दिमाग तो तेरा भतेरा चालै सै। एक बलांद का सै, ई ढाल की छोरी पसंद कर ली पढ़ते पढ़ते। अरे, तेरा दिमाग ना चालता, निकम्मा। माँ, यो दिमाग तेरे आगे ना चालता। और जब पसंद करी मीनाक्षी, जब तक मैं घर तै बाहर था, तेरे तै दूर था, मेरा दिमाग काम कर गया था। चलो कोई बात ना, घर में मैं चलवा दूंगी। सलाह हमने दे दी ना। ठीक सै, इब कहीं जाके। ऑर्डर करना तेरा काम, मैं कंती भूंडी लागूं, नहीं, नहीं, सही बाबा। अरे माँ, कति काल भैंस नहीं आ जा, तो तू देख लिए। तेरी मान जाएगी बेटा, फिर मैं तो सासू ही बात दूंगी। ना माँ, इब कहीं जाके, तू क्या ना खाई। हाँ, ठीक सै माँ। जाएगी राजवा। वाही बात सै बेबे। वा क्या की मारी कमावै सै, और हर बालकां नै दूध हो जाएगा। आगे सी ब्याह होगी, एक नै बेच देंगे, 10 खर्चे लिकड़ेंगे। यो के, मैं तो ऊपर न्यू आई थी, अक टंकी साफ करूंगी, इस पर तो सिल्ली सुल्ली ला राखी सै। और या तो उठे भी कोना, बेचारी बड्डी लुगाई सै। कै दिन हो गए, देखिए जाला भी लाग रहा सै, कई दिन हो गए टंकी भी साफ होए। अकेले पे तो उठता भी कोन्या, भारा ला राख्या सै, क्यूकर करूं? कड़े दुखी हो रही रै तू? कुछ ना, मैं न्यू सोचूं थी टंकी साफ कर दूं, कई दिन हो गए। अच्छा। अरे, कई सिस्टम ला राखे इसमें, और अकेले पे उठते तो कोन्या या सिल्ली। मेरी माँ आ जाएगी, वा करवा देगी, ठीक सै, एकली दुखी मतना होवे। ना, बड्डी लुगाई सै, वा के करवाओगी और ऊपर क्यूकर चढ़ेगी छात पे? अच्छा, मैं तेरे धोरै एक काम आया हूँ। एक बात बताऊं, काम तो तू ठीक सै, पर है ना, इब न्यू ना आया कर, कॉलेज की बात अलग थी। इब देखे छाता पे न्यू कोई देखेगा तो के कहेगा, अक आदमी गेल गेल हांडे जा सै। ते फिर के बिराणी सै, ब्याह के ल्या रहा हूँ, भजा के ना ल्या रहा। बात तो बात ठीक सै, फिर ब्याह पाछे न्यू कहता गुलाम सै, गुलाम सै। फिर अपनी ए का होऊंगा, किसे दूसरी का तो ना हो। ठीक है, दुनिया की ना सुण्या करै। चल ठीक सै। हाँ। फिर यो कर लियो, करवा देगा गेला, क ठवा तो दिए इसने। मैं आप एकला ही ठा के दूर धर दूंगा, तू टेंशन ना लेवे, ठीक सै? ठीक सै। अरे, मैं न्यू कहूँ, आज माँ ने कति दो घूंट दूध दिया है, मेरा तो है वा बात है, दो कटोरे ना पी लूं ना, इतने पेटा नहीं भरता। और अच्छा। हाँ, और तेरी बेबे कै दो झोटी रही, एक लिया। मेरी बेबे कै दो झोटी रही? मेरी बेबे की झोटी के बीच में आगी? बीच में? और उसमें तै लिया, उड़े तै क्यों लिया? अगली बांध रही सै, करण लाग रही सै। आपां ने चाहिए होगी अपनी, लियावेंगे और दूध भी पी लेंगे, बता। देख, तू एक बात बता, इब जो खर्चा था वो तो तू आड़ै आगी, उसका खर्चा कम हो गया, ठीक सै, और वा काम में दुखी हो जा है, और तेरा उसने के किसने बांट्या, तेरे पै तो वा जान छिड़कै सै, कहते जब घालेगी। जान ते छिड़कै सै, न्यू अच्छा लागै सै, के कहूंगी, हम दूध पीवांगे, आ झोटी हमने दे दे, भूंडा लाग्या करे न्यू। क्यों आपस में तू न्यू बता, मेरा दूसरा भाई हो तो मैं ना मांग ल्यूं, ठीक सै, और लेणी पड़ेगी, या बता दिया, तेरे तो दूध बिना मेरी ना बाजै, और वो तो 1.5 लाख की आवगी, 1.5 लाख का म्हारा ब्योंत कोनी। अरे ब्योंत तो वह बात, ब्योंत ना है तो फिर खाण की के जरूरत सै, न्यू बता दे। मेरे पे कोन्या मुंह पाटे न्यू। मेरी बेबे ने मेरा बहुत करया सै, और ब्याह में भी नरे रुपये ला दिए, मैं उससे न्यू और कहूँ झोटी और दे दे मने। अच्छा, मेरी भी बात ना माने, लेणी है तो लेणी है, ठीक सै ना, और मेरी दूध बिना बाजै कोन्या। तेरे तै एक बार कह दी। अर तू घरां जागी, आज जाती होगी? हाँ, इब जाऊंगी। हाँ, तो काल लेती आइए, ठीक है? चल ठीक सै। मुंह ना बनावे। चल ठीक सै, तेरी खुशी तै बढ़ के के सै? न्यू बता दे मन्ने, तू खुश सै, न्यू मुंह तू भी मत बनावे। कोन्या बनाता। हाँ। झोटी आवेगी, तू भी मलाई खाइए, टिंडी घी खाइए। मन्ने जरूरत कोन्या, मैं तन्ने खवा दूंगी। देख के माड़ा होता जावे सै। ब्याह तै पहलम तै इसा कति न्यू था, अर ब्याह इसा होया के दुख मान गया। दुख क्यों मान गया? दिन रात तेरी याद आए जा है, ना दिखती जे मेरा जी, सारी ना कवाया कर, कर ले काम। बता दो के कैसा है। मेरा मन तो मानता नहीं, पर इन्ने इतनी करड़ी करड़ी कह दी। इसकी खुशी में भी तो मेरी खुशी है ना, यो के न्यू देख्या जा सै भूखा मरता, और इसकी कही बात भी मेरे पै टाली ना जा। आज ए जांगी घर और करूंगी। करवा के नहीं गई, या मन्ने ठाणी पड़ेगी दुखी सुखी हो। ए बेबे, थारी सेवा पाणी करके ना मन्ने इतनी शांति मिले सै, बहुत घणी। तमने मेरा बहुत साथ दिया सै। देख ले, इतने काटड़ू बेचे हैं, इतनी झोटी पाली सै, मेरी बेबे का सारा खर्चा लिकड़ गया। ना तो मैं तो अनपढ़ तो हूँ थी, क्यूकर अपनी बेबे के फर्ज ने पूरे करूँ मैं? और तन्ने तो कती नहीं बेचूँ मैं, उसने तो इबके ने बेच दूंगी। वा तो बेबे। ए मीनाक्षी। ओ, ठीक सै? आए, तू न्यू क्यूकर? बस जी कर गया, फेटण नै आगी मैं। हाय, मैं तो तन्ने बहुत देख कर राजी होई। तू न्यू बता, और तेरी सासू सुसु सब ठीक सै? हाँ, सासू सब बढ़िया सै। परिवार किसा सारा? बहुत बढ़िया परिवार सै बेबे, कति जमा राजी सूं मैं। साची बता दे, मेरा पेटा कति नहीं भर रहा। तू बावली सै बेबे, मैं तेरे ते क्यों झूठ बोलूंगी? अच्छा। सारा कुणबा बढ़िया सै, चिंता ना करया कर मेरी तू इतनी। के करूँ जीजी, माँ बाप जाए पीछे न्यूए हो है। अक देख तेरा कांटा लागे है ना, जब भी मेरी छाती में जाके लागे है। न्यू तो बेरा है बेबे, सही कह सै, तन्ने मेरी कितनी चिंता सै, एक माँ आला फर्ज निभाया तन्ने। वा बात है वे, भगवान ने जो मंजूर थी ना, वा कर दी। अगर वे जीते होए तो मैं के करना करूँ थी? बस मन में एक के रहेगा, मलाल का आखिर दुख, के तन्ने ब्याह नहीं करवाया। पागल है, तन्ने करवा लिया रे, हैं? के सब ब्याह करवाया करें? और मेरी तो उस समय खुशी है जब तू हंस कर न्यू गला लागे है ना, और न्यू कहे मेरा परिवार ठीक सै, मेरे उड़े पूरे हो जाए मीनाक्षी। ना बे, ठीक सै, तू फर्ज तै पाछे नहीं हटी, तन्ने सारे फर्ज मेरे निभाए सै, और बढ़िया कुणबा मिल रहा सै, ठीक सै ना? ठीक सै। और सुन, देख, इबके नू ना बेच दूंगी। ए बे, ब्याण न हो रही सै। वो बल्कि मेरे तो सासरे में ना घी दूध भी ना होता। और ते भैंस तो ले रही थी तेरी सासू। ना, वा तो दे दवा दी। हैं? हाँ, वा नए दूध ना होती, तो वा, अच्छा, दे दवा दी बे। फिर इनमें तो एक भैंस चढ़ा दे, वा ले जाऊँ, दो तो ले रही सै तू बे। ए जब इसे माड़े मन तै क्यों कह है? वा दूंगी तन्ने कती, देख ले खार की ब्यावगी, और वा बात सै 13-14 किलो दूध तै इसकी माँ नहीं दिया करती, और तै या कितना घाट देगी, हैं? हाँ, ठीक सै बे। इब जागी ना, जब तेरी गेला ही चढ़ा दूंगी, और माड़े मन तै वो मत करया कर, जो तन्ने चाहिए ना, कती बेधड़क मांग्या कर। और मेरी सासू भी राजी हो जाएगी, मेरी सासू भी न्यू मरू मरू करती है, देख, डांगर कोन्या, घी दूध कोन्या, डांगर कोन्या, थारे घरां फिर भी दो दो सै, न्यू सै वो सै। तूने बताई, मोटा मोटा खर्चा तो तेरा लिकड़ गया। या सै, एक वा पालन लाग रही, वा हो जाएगी 2 साल में, और इसमें दूध बेच के खर्चा लिकड़े जागा। फेर ही बाहर हूँ तो इब्बे ले जाऊँ ना। बेशक। ए बे। मैं टेम्पो वाले धोरै फोन कर दूंगी जिस कती क्यां की ना नहीं करती। फिर क्यों करूं? तूने बता, भाई है जब तू, बेबे है जब तू, मेरी आंख्या का तारा है तू। ना, ठीक सै? सही कह सै। आजा, चल, चाय पानी बना दे। चल जी भाई, आजा। आए धनिया तो दाब लिया पत्त्या ने। माते। सुना दे पुत्री। के करे था, न्यू बता दे। अरे के करूँ सूं, माड़ा सा धनिया ला राख्या सै। अरे ये पत्ते उत्ते पड़ जा सैं, कूड़ा काड़ा पड़ जा सै बेटा, दाब लिया कती। क्यों दुखी होया करे तू? किते गोडे गाडे में मोच आगी ना, लेने के देने पड़ जाएंगे। हे बाबा। ठाई भी ना जा मेरे तै। ना थोड़ी बहुत हल्ली टहली ना, मुश्किल हो जाएगी, जाम हो जाएंगे गोडे जाम। फिर तू इन्हें कहेगा, माँ, बहू का शौक मान गई, ठाली बैठ गई, जहाँ तो जाम होगी, थोड़ा बहुत करे जाएंगे तो हाथ पा चले जाएंगे। तेरे गोडे जाम ना होण दूं, फटकड़ी। हाँ। और काली मिर्च। अच्छा। और थोड़ा नमक, उनने है ना, सही उस पे तवे पे भूंद के ना। अच्छा। और गरम कर ले। हाँ। और फिर वो उसकी मालिश कर ले, तेरे गोडे जाम नहीं होंगे। अच्छा रे बेटा। हाँ। या दवाई तो तन्नै घणी बढ़िया बताई, माड़े माड़े बेटा दुखण लाग गई। मैं कर दूंगा, बूढ़ी ना होण दूं तन्नै। अरे सुणा, क्यूकर राजी सा हो रहा सै? मैं न्यू हो रहा हूँ, झोटी तो एक नंबर की है माँ। ए बेटा, मैं तो पहले ही दिन कह री थी, या तो इन बेबे नै के दया कर दी, फ्री में दे दी, मैं पीसां में भी ल्याऊं इन्हें। अरे माँ। बड़ी सुथरी झोटी सै बेटा। छो मत, ये बात तो मेरे दिमाग में एक और चाल रही है। के चाल रही? तू न्यू बता, इसकी बेबे ने ब्याह करवाया ना और ना, और पाछे की हाल भी इसके माँ बाबू की बढ़िया है। हाँ, या तो सै, एक भाई ए कोन्या बेटा। हाँ। भगवान की दात तै तो मौज थी। अरे की बेबे भी दिन रात न्यू मर्द की तरियां कमावै सै। तू ई ढाल का घर और ई ढाल के किल्ले, न्यू धन होवै सै इनके किल्ले में। तू वे अपणे नाम करवा ले नै, ठीक है, उननै बेच कर न प्लॉट व्लॉट जा लेंगे। बावळा सै तू। माँ। ना मानना बेटा। अरे काल तो ब्याह था, आज किल्ल्यां की रुकी कह दी तै रिश्ता टूटण की नौबत आ जाएगी। माँ, वा मेरे तै इतना प्यार करै, वा कित ना जावै, ठीक सै। अर तू दाब देगी ना, तो वा तो कोडी कोडी जागी। अर इसके मुंह में इसकी बेबे मारै सै। यकीन है तेरे? कत्ती पक्का यकीन है, घर और धरती सब किमे अपणे नाम करवा ले। कित लेके जाएगी वा? दो रोटी देणी बुढ़ापे में हम दे देंगे। या तो बात ठीक सै बेटा। बस तो जब न्यू कह्या करै के सेवा पाणी करी ओड़ तै आग्गै आया करै, अर जब सुथरी ढाल दे ले देगी, अपणे नाम करवा देगी, अर तो हम न्यू मान लांगे एक बड्डी लुगाई सै अपणे घर में। बस, अर इब कड़ै वा इतनी बूढ़ी भी ना होई सै वा। अर कड़ै भर्ती करवाओगी, उम्र लिकड़ ली उसकी। भर्ती तो नाटै थी या। हाँ। भर्ती ना करवावां, फिर ले समझा के देख लेंगे बालक के तरियां। मान गी ठीक सै बेटा, देख घणा दबाव मेरे बस की नहीं। ठीक। मनाणी है, बस न्यू बता दी। एक बार तू ठाडू बोलते, वा तो उड़े पाणी हो जाएगी। इसे तन्नै मनाऊंगी, अक ऊके दिमाग में चढ़ जाएगी या बात। सोने की गिन्नी ब्याह कर ल्या रहा हूँ, सोने की गिन्नी, ठीक है? ठीक है सै बेटा। हाँ, ठीक सै। सोने की मुर्गी के अंडे देगी या तो। नवा ल्याऊँ झोटी नै। नवा ल्या बेटा। हैं? प्या ल्या। के राजी हो रहा सै निकम्मा। जणू तो इब्बे सेठ बन जाऊं। ले बेबे, विचार तो बढ़िया सै। देखूं के करै सै बढ़िया। मीनाक्षी। हाँ माँ। बेटी, इनकी तै तो मैं कर दूंगी, रोटी पाणी खा ले, मन्नै बना दिया। अरे फिर सारी दोपहरी उतर जाई सिर पर, जाणा ए जाणा, टाइम सिर जा। अरे न्यू कहूं थी। हाँ माँ। बैठ दो घड़ी। जाणा है जाणा, मन्नै कित जाणा? ये अपणे घरां होया। अपणे घरां होया? पता ही नहीं छोरे नै के। ना माँ, मेरी तो कोई बात कोनी हुई उसतै तो। मैं कित जाऊंगी माँ? काम हो गया, सोनीपत चला गया वो। अच्छा। बता ना पाया, न्यू कह था। हाँ। माँ, मेरी नौकरी भी लग गई। हाँ। और बाहर रह लेंगे सोनीपत। हाँ। एक प्लॉट का सूत बैठ रहा है। अच्छा ही माँ। और तै बेटी, ये थारे किल्ले हैं, एक किल्ला तांता होगा तेरे बाटै। मेरे बाटै? हाँ, हाँ। फिर मेरे बाटै ए जाओ माँ। बेटी, तू मेरी बात ना समझिए, थारी मारी मरूं सूं, मन्नै छाती पर नहीं धरना। एक किल्ला उड़े का दे दिया ना, तो सोनीपत बढ़िया मकान ले लेंगे, और फिर तुम शहर में रहियो, जिंदगी बन जाएगी, जिंदगी। और जै तेरी बेबे भी अपणा भी बेचती हो, और तै उसनै तो के शादी कर राखी सै, तन्नै ही करणा सै उसका, वा भी आ जाएगी तेरे धोरै, और बढ़िया प्लॉट सलॉट और बत्ती ले लेंगे। आए माँ, तू बावली सै, तमने झोटी की कही माँ, मैं झोटी ले आई। इब उड़ै का भी मांगूंगी, मेरी बेबे के दिल पे के बीतेगी, न्यू बता दे। मेरी माया, एक तो आज ना कल सब कुछ तेरा है, दो ही बाहण सो ना तुम। हाँ। सब कुछ तेरा है। अर इब एक वो जो डीलर है ना, वो उसका दोस्त है। फिर इब सूत बैठ रहा प्लॉट का, घर का, और नौकरी भी लवावै है वो। जिंदगी बना ले, जिंदगी में आ जाएगी, जिंदगी में गमां में कुछ ना धरया मेरी माया। अरे अपणा तो यार इतना ब्योंत नहीं। ना ठीक है माँ, या तो बात। बेटी, आड़े मैं गाम में पड़ी रहूं, मैं ना चालूं थारी गेल्यां। ना ए माँ, न्यू के तन्नै आड़े छोड़ के जावांगे। ना, ना, आड़े का ताला ना मूंदूं बेटी मैं, पर थारी जिंदगी बन जा, मैं इतनी चौड़ी हो जाएंगे, बस सुख तै सांस लिकड़ जाएगा। अच्छा, रमलू ने प्लाट प्लूट की भी बात कर ली। हाँ। फिर ना टाइम पर रुपया तो उसकी तो फिर बेइज्जती हो जाएगी। बेइज्जती हो जाएगी बेटी। और मैं उसकी बेइज्जती बर्दाश्त नहीं कर सकती माँ। मेरे तो कह था किते तै ल्याण ल्यूण की बेटी। हाँ। लुगाई जात, इतनी नकदी कौन देवेगा? ना माँ, ठीक कह सै। ना देणा सै बेटी। हाँ। होया एक बारी, अर तेरी बेबे तो मिनटां में कर देगी, उसका तो मर्दाना व्यवहार सै। ना माँ, न्यू तो मेरी बेबे इसी सै, मैं मुंह में तै जो चीज काढ दूं ना, वा कदे उस चीज नै नाट्या नहीं करे। अरे तो बेटी, अपणा रोटी पाणी खा ले, इनकी तै मैं कर दूंगी। ठीक सै माँ, फिर तैयार तै क्यों होणा? ठीक है, नहाई थी थोड़ी हाण पहले मैं। तड़के तो नहाई थी। अरे देख बेटी। हाँ माँ। आज आज का दिन दे सूं। सांझ नै आ लिए टाइम सिर। देख बखत तै खंदाई, न्यू खंदाई बेटी, सांझ नै उल्टी आ लिए। वो तो माँ मैं पां तै आगे नै टेकूं हूँ, पर मन सा बेरा नी क्यों है, मान सा नहीं रहा। एक बात बता, किसे कै डाका मारेगी तू? ना। अपणा हक मांगेगी, जब राजी तै दे दे। अर तो बहुत बढ़िया बात, ना तो अपणे हांगे तै लिए। मानै है? ना, ठीक सै माँ, तू कर ले तै, तो फिर मैं छाती धर के ले जाएगी इतने नै। ना, कित लेके जागी? मेरा ए सै सब कुछ। है, उन्हें खुद चाहिए या बात। अर वा पे न्यू कह है अक बेबे तेरा सै सब कुछ। हाँ, जा तू बेटी, जा। ठीक सै। परमात्मा, लागत ना थी, एक पै तो गखड़ेगी। अर फिर आ तो गई दिमाग में बात, चलो जिंदगी दियो, इन्हां कै काम आवैगा बेबे। हाँ ए, काल का मुंह नहीं पाट रहा मेरा तो कती भी। पर बेबे, आ तो बात कहनी पड़ेगी ना, मेरी सासू जाते कलेश मचावेगी। अक गई थी और जो हमने कही थी वो तू काम नहीं करके आई, और घर में शांति तो मन्ने भी चाहिए। इब मेरी बेबे आ जा, अक किते मैं बात करके रहूंगी। ए मीनाक्षी। हाँ बे। आई तू न्यार कै लागी, वो काका बाट में खड़्या ट्रैक्टर ले रह्या सै, आजा जवार काट लेंगे। बेबे, जवार है ना, पाछे काटिए। के हो गया, कुछ बात करनी थी के? हाँ, मन्ने तेरे तै किमे बात के मैं लाग गया? ना, लाग गया लुग गया तो कुछ कोना, ठीक सूं मैं, ठीक सूं, मन्ने बात करनी सै तेरे तै। फिर घरां चाल के कर लेंगे। आड़े कर ले नै बे। कुछ जरूरी है? घणी जरूरी है। कर ले जिब्बे आड़े, तेरे तै बत्ती के है मन्ने। मैं न्यू कहूँ थी, अक आधा हिस्सा बांट दे बे। हिस्सा बांट दे? क्यां का हिस्सा बांट दे? के बोल रही है तू? बे, जो ये अपनी धरती धुरती सै और जो घर का सामान समून, जो भी पीसे, सब क्या है ना, आधा आधा कर दे बे। आई मीनाक्षी, तेरी सोच कित जा रही है, घास चरण जा रही है के? सब कुछ तो तेरा है, हैं? तेरे ऊपर तो वा बात सै, मन्ने अपनी जिंदगी वो कर ली। बे, सब कुछ तेरा है, सब कुछ मन्ने ना चाहिए, मैं तो आधा मांगू बे, आधा तू रख ले, आधा मन्ने दे दे। एक बात बता, माँ बाप ने या ये किले कितनी बढ़िया तरियां राखे थे, हैं? और घर कितने सपन्यां तै बनाया था, के के सपने लेके बनाया था उनने, मैं इब उन सपन्यां ने तोड़ दूं, हैं? और तू लेके के करेगी घर? तू न्यू बता तेरी जे अपने दो भाई होते तो माँ बाबू उनमें सब कुछ नहीं बांटते? बांटते ना। बांटते, वा बात अलग थी, हम भाण भाण हैं। आए, मैं अपनी जिंदगी देखती, तै मैं भी वा पाछे ब्याह करवा ल्यूं, हैं? ओड़क सी पाळण लागी थी मीनाक्षी, और आज तेरे ये विचार मेरी छाती में जाके लागे हैं, ये चीरे हैं मेरी छाती ने। ठीक है। न्यू बता, मन्ने के इतनी बड्डी चीज मांग ली बेबे? न्यू बता दे। तन्ने तो बल्कि आपे न्यू कहना चाहिए, हाँ बे सही कह सै, आधा तू ले ले, आधा मैं राख लूं, मैं के करूंगी? तू इसका मतलब सब कुछ अपने रखना चाहे। एक बात बता, तू जब आवे है, जब कुछ न कुछ लेके जा, कदे मना करी है मन्ने? तू सब कुछ ले ले, पर माँ बाप का एक घर छोड़ दे। तन्ने न्यू बेरा है, ये दो भाण हैं और उन आधा आधा बांटेंगे तो माँ बाप बट जाएंगे। ठीक सै, बेशक वे जीते कोन्या, पर मेरी आत्मा में बसे हैं वे। सुन, आ हूँ, कुछ भी लेकर जा हूँ, वा एक अलग चीज है बे, पर या एक अलग चीज है। तू इस चीज ने समझ ले। मन्ने कोई या सोच कित तै होगी? ये तू तो मन्ने अपनी माँ और बाप सब कुछ समझा करती। बेबे, मन्ने मेरे सासरे में बसण दे, ठीक सै ना, और मन्ने दे दे। ठीक सै बे। सारी इच्छा मेरी पूरी करती आई, न्यू मुंह में तै काढ दे, मुंह में तै काढ दे, मैं सब कुछ पूरा करूंगी। आज मैं मुंह में तै काढण लाग रही हूँ, आज वो चीज तेरे पे पूरी भी नहीं हो रही। चाहे मेरी जान ले ले, एक मिनट की भी ना कोन्या, पर मैं घर ने कोन्या बांटूं। अर तेरे इतना ही वो हो गया, तो ठीक सै मीनाक्षी, घर ने तो मैं बटण कोन्या दूं, तू सारा ही ले ले, ठीक सै ना? चाहे मैं कित्ते जां अर कित्ते किमे करूं, तेरे कोई लाग नहीं है। बेबे, सारा तो मैं मांगती नहीं, मैं मांगू आधा, पर तू आधा नहीं देना चाहती, पूरा देना चाहवे, तेरी भी या जिद सै, तो ठीक सै बेबे। जिद मेरी ठीक है, तन्ने ना बेरा, तू तो पैदा भी ना हुई थी। जिब माँ है ना, साबत साबत दिन वे रोड़े पकड़ाया करती, गार के तसले पकड़ाया करती, और रात ने दोनों लोग लुगाई जब बतलाते, इतने हंस्या करते, आज इतना पूरा हो गया, आज इतना पूरा हो गया। उनमें सपने बसे हैं, वो घर कोन्या, वो सुरग है, माँ बाप की आत्मा बसे उनमें। ठीक है। मैं माँ बाबू तै या बात कहती तो वे मन्ने देते नहीं, देते। वे न्यू कहते, हमने के बेटी छाती पे धर के लेके जाणा, ले ले तू। फिर मैं के मना करूँ हूँ? मैं न्यू ए कहूँ ना, अक हिस्सा ना दूँ, तू पूरा ले ले, पूरा ले ले। ठीक सै, जे तेरी या है जिद, तो ठीक सै, पर मैं लिए बिना जाऊँ कोन्या। मन्नै अपणा सासरे में बसणा है, उड़ै उजाड़ के आड़ै कोन्या बैठणा, पूरी उम्र कोन्या काटणी मन्नै। तन्नै तो ब्याह करवाया कोनी, तन्नै के बेरा के सासरा होवै, मन्नै तो बेरा है ना, सासरा के चीज और बसाणा के चीज होवै, उनकी राजी में राजी रहणा बहुत जरूरी है मेरे ती। ठीक है मीनाक्षी, चल तू घरां चल, सब कुछ तेरा ही है। मीनाक्षी नै आज किसी किसी बात कह दी, इसने एक बार भी न्यू नी सोची अक तेरी बेबे के दिल पे के गुजरेगी। मन्नै अपणी सारी जिंदगी इस पे वार दी, इसका दुख सुख देख्या मन्नै। रातां में भी न्यू सोचती सोनती जिब, ए मेरी बेबे के कदे माच्छर ना लड़ जा, कदे ताप ना चढ़ जा। अर आज इसने मेरे ते इसी जली कटी बात सुणा दी। मन्नै जिंदगी अपणी न्यू ए खराब करी। माँ, तुम क्यों गए? आज मैं अपने आप नै अकेली महसूस कर रही हूँ। आज ताईं मेरे न्यू नहीं था कि मेरे माँ बाप कोन्या। मन्नै जो जो देखे सुपने, सब माटी में रळ गए। भाई रे मेरे तो लाड करणिए मर गए। मीनाक्षी का यो पहला खिलौना था, जब मेरे धोरै 1 रुपया भी नहीं था। अर पड़ोस के बालक नै देख कर न्यू बोली, "बेबे, मन्नै यो चाहिए।" ए मैं फेर भी काकी ताइयां धोरै 10-10 रुपये इकट्ठे करके उसका यो खिलौना ल्याई। अर आज उसने मेरे प्यार का यो सिला दिया। कती नहीं समझती या छोरी अक वा मेरे लिए के मायने राखै है, के है वा मेरे लिए, जिंदगी है वा मेरी जिंदगी। आए बेबे, क्यां ते ड्रामे कर रही है? न्यू बता, मन्नै ताला मूंद के जाणा भी सै। मीनाक्षी, एक बार सोच ले तू, समझ गई? मैं फेर भी कहूँ, पाछे पछताओगी। बेबे, मन्नै ना सोच समझ के यो फैसला लिया है। मन्नै अपणे सासरे में रोज का कलेश नहीं चाहिए है, ठीक सै ना? अर मन्नै तो कही भी ना थी तू पूरा दे दे, पर तेरा अपणा ही न्यू मन सै मैं पूरा ही दूंगी, तो इसमें मैं कुछ नहीं कह सकती, मैं तो आधा ही मांगू थी। अरे इब आड़े तै जा, मन्नै ताला तूला मूंदणा सै, आराम तै कहूँ हूँ। मेरे धोरै इतना टाइम ना है, मेरे सासरे आले भी बाट देखते होंगे मेरी। ठीक सै बे, तू खुश रह अपणी जिंदगी में, भगवान मन्नै को उतना हरेक खुशी हाँ, दे। या धरती मिल गई ना, मैं खुश हूँ, मेरा घर बस जागा सुत ढाला बस। ठीक है बे, बढ़िया तरियां रहिए, अच्छा। अर मेरा आशीर्वाद तो सदा तेरी गेल्या है, कदे तू न्यू मानती हो। ठीक है। ठीक सै। एका भी समझ में ना आता मेरा तो किमे। रोण लाग जा, न्यू करण लाग जा सै। पर इब ना मेरे सासरे आले कती राजी हो जांगे, जब न्यू बेरा चालैगा ना, लेण तो आधा गई थी, अर या तो पूरा ही ले आई। अर कती कलेश नहीं माचे, अर मैं तो खूब सुत ढाला अपणा घर बसाऊंगी। मेरे लखै बेबे कित्ते जाओ, इसका के कुणबा सै, दो टूक ते मिले जाएंगे। मैं क्यूकर जाऊं अपणी बेबे नै छोड़ के? इन हाथां तै पाली थी मन्नै वा, इस पेट की तरियां पाली थी। मेरे माँ बाप और छोड़ के गए थे, पर उसने कुछ नहीं सोची। देख ले, न्यू कह्या करती ना, ब्योंत होता ना, न्यू कहती, "अक बेबे, मन्नै पनीर चाहिए, शाही पनीर चाहिए, छोले भटूरे चाहिए," चाहे मैं कित्ते तै ल्याती, पर मन्नै कदे उसकी है ना बात मोड़ी कोन्या। मन्नै कदे न्यू दिखण नी दिया, फील नी होण दिया अक तेरा बेबे ब्योंत सै तेरी बेबे का, अक ना है। मेरा ब्योंत बेशक कम है, पर मन्नै कती राणी की तरियां पाली अपणी बेबे। पर वा मैं तै न्यू ए कहूँ हूँ, भगवान उसनै खुश राखै, हर एक खुशी मिलै। मेरा के है, एक पेट है, भर लूंगी किते, किते दिहाड़ी कर लूंगी, मजदूरी कर लूंगी, भतेरी बड्डी दुनिया है, गुजारा होए जागा। पर बे तू खुश रह। अपणे हाथां तै लाए थे ये। आए, ए किसके तू? तै के बूझेगा, जा, के बताऊं मैं तन्नै? आड़ै क्यों बैठी है मंदिर आगे? भगवान नै बैठा दी, मेरे कर्म में न्यू ए लिख रख्या था। न्यू क्यूकर बैठा दी भगवान नै, किसे गेल कुछ कहा सुणी होई होगी। इब के बताऊं, तू मन्नै जाणता ना, मैं तन्नै जाणती ना। अर तो तू न्यू बता, बताए का फायदा भी के है? आदमी की समस्या पूछे तै बेरा लाग्या करै भाई, जब जाण पहचान होया करै। हैं, के बात हुई? आजकल वो रामराज ना है, अक बूझ के ना, अर भाई किसे की सहायता कर देंगे। आड़ै तू रो के बूझ, आगे ही जाके उड़ा देगा। मैं उनमें तै ना हूँ, जा अपना राह। सारी ढाल के आदमी हैं, समझी? मैं उनमें तै ना हूँ, जिनसे में तू सोच रही सै। मैं समाज सेवक आदमी सूं। अच्छा। हाँ। के बताऊं? बात बता, के बात हुई? मेरे माँ बाप मर गए थे छोटी सी के। अच्छा है। अर मेरी छोटी बेबे थी, वा मन्नै ब्याही थ्याई, पढ़ाई लिखाई, बढ़िया परिवार में ब्याही। अर इब आखिर में न्यू बोली, मन्नै हक दे दे। मन्नै हक भी दे दिया। फेर न्यू बोली, के करेगी, घर में चली जा। मैं उन्नै घर तै काढ दी। अच्छा, तेरी भाण नै काढ दी तू? हाँ। फेर यो मंदिर तै वे ताला लाग गया है, बता आड़ै। फिर बाबा भी ना रहता। तड़के तो आवेंगे, अपनी रात गुजार लूंगी। रात भर के करेगी बता तू मंदिर के आगे, हैं, बैठ के? एक बात बता, किसे के घरां बैठूंगी, कौन ओटेगा? मंदिर के आगे तो कोई कुछ ना कहे। और तड़के मैं ओट लूंगा, समझी? मेरा पूरा परिवार सै, हैं? चाल उड़ै रह लिए, दो रोटियां खाओगी, अर फेर दो रोटियां नाम का कुछ करे भी गी। सोच तो तेरी ठीक सै, पर वा बात सै, आज वो समाज ना है, जब मेरी अपनी खून की नै मैं नहीं ओटी, मेरी बेबे नै नहीं ओटी, अर तो वा बात सै, तू तो के लग गया। दो दिन के चोचले हैं ये, मैं अपनी बिरान माटी ना होण दूं, मैं अनाथ आश्रम में चली जाऊंगी। ए, सब कुछ हो जाएगा तेरा, जा, तेरे में गुण होंगे तै, समझी? फिर थारे घर के कुछ कह तो ना गे? कुछ नहीं कहैं म्हारे घर के, मैं बता दूंगा ना उनतै। न्यू न्यू बेबे बैठी थी उड़ै, अंधेरा हो रहा था। हाँ, देख लिए कदे जाकर ना यार, थारे घर के भी न्यू कहें, किसनै ठा ल्याया, ना। रोटियां के नाज नर फलाण धकड़। देख, मैं हाथ जोड़ूं, मैं समझा दूंगा उननै। बहुत दुखिया लुगाई हूँ, बहुत दुखिया। समझा दूंगा, बैठ तू। और उसा कुसा मत मानिए, नथु खैरा। एक दो रोटी खा लेगी तो बता म्हारा के कहेगा थोड़ा से। कहण का मौका मैं भी ना दूं, जो मेरे तै बणागा मैं करूंगी। ठीक सै, आ जाए। या, अब सोण लाग रही तू? हैं? बैठी हो। मौसी राम। रेखा? हाँ। तू न्यू क्यूकर रे? तन्नै कित मिल गया? और मंदिर धोरै बैठी बैठी रोवै थी। बोली, मेरी बाहण नै काढ दी मैं घर तै। मीनाक्षी। ये बताओ हाँ, कि हाँ मौसी। तू घर तै काढ दी मीनाक्षी नै? हाँ जी, हक मांगोगे तो घर तै तो आपै लिकड़ना पड़ेगा मौसी। सबके मन अरे, हक तो दो भाई होंगे तो जीजी, हक भी मिल लेना। बात सुणे। हाँ मीनाक्षी। तू आड़ै बेबे? हाँ, मैं आड़ै। आए। छाती कै ला ले, छोटी सै तू। तमने सब क्यां लूट लिया इसका। हमने कुछ नहीं लूटा, सिर्फ लूट्या क्यों ना इसने? अपने नाम का हक लिया था। माँ। या और या बता गया है। माँ बन के तूने काहे क्यों कर दिया? क्या बात हुई थी? माँ, सारे काम तन्ने कहे मेरे तै करण ती, कि तू स्याणी बणे सै, तेरे छोरे नै तन्ने मैं कितनी उकसाई हूँ, यो कर दे, यो कर दे, थारी खुशी खातर, अपना घर बसाण खातर, मन्ने सारे काम करे, सब कुछ आड़े ल्या के कर दिया, पर थारा लालच कदे पूरा नहीं होया। अरे मौसी, या बोड़िया गलत ना कहती, ठीक कह रही सै। इसने माँ बाप का फर्ज निभाया, अपनी छोटी बाहण ब्याही थ्याई, सब किम करया, और सब किम लूट लिया तेरे तमने। करे काम है। और मैं अपनी बेबे ने न्यू सोचे गई कि या लालची है, या लालची है, म्हारी भाणा का मन पड़वा दिया। मौसी, मौसी का नाम है ना, माँ तै जुड़ा है, माँ तै। माँ तै जुड़ा सै, अर तन्नै माँ के तरियां अपणाऊंगी, ठीक सै? के अपणाऊंगी? मन्नै न्यू नहीं बताई, इसने न्यू नहीं बताई। अक घर तै लिकड़ गई, कती अब आश्रम में जागी। ममता जीजी न्यू कही थी, अपना हक लिया है, किला बिक जाता, हमने शहर में घर लेणा था। एक बात बता, मन्नै मीनाक्षी तै प्यारा के है? घर लेणा था? रुक। हाँ। एक आंगली कटवाऊंगी, दो कटवाऊंगी, तन्नै किल्ले की कहनी थी, मैं खुद दे देती, पर तन्नै कौन सा मांग लिया? बैठ, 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 शांत। बस मौसी, बैठ ली। ये सब क्या होगा? हाथ जोड़ूं, बैठ। बेबे, मन्नै भी माफ कर दे, मैं भी बात सुन ले, कि छोर रमलू। मेरी कदर नहीं करी। रमलू तो खेत में जा रहा। मन्नै ना बेरा था। बयाना देण की कह रहा था। अब तेरी गलती कोन्या। बयाना। तन्नै तो बयाना भी दियो प्लाट का। के फिर क्या, के वो प्लॉट वाला? और है, फिर क्या? ए, 16 हो तो, हाँ। तो बेईमानी। मैं भी उससे कित मकान लिए जाएंगे? उससे तो पिटूंगा और इसका तम ना। ए बेटी, तेरी आत्मा सुखी देख, उस म्हारा तो बयाना भी उल्टा हो गया और मरेगा जो थोड़े देर रह के ना। और तू मन्नै आड़ै ले आया क्यों, जब तेरा खुद का ए घर नहीं है, तो मैं के करूंगी आड़ै रह के? ना बे। तम ना रखो ने, अर तो मैं ले जाऊं इसने। ना, ना, हाँ। इनकी बड्डी भाण सै, अर मेरा बड्डा छोरा रह्या। ये तो इनकी खुद की पसंद थी रमलू की री मीनाक्षी की, ज्यां तो इनका पहला ब्याह कर दिया। अपने बड्डे छोरे का रखूंगी और इन सब क्या का सुख दूंगी। और आज तै आगे बेटी, हाँ, इसने माड़ा दुख नहीं दूंगी। माड़ा दुख नहीं होना चाहिए। सारे काम अपने आप हो जाए। अरे मैं भी कुछ चीजा नहीं करूंगी जो तेरी आत्मा दुख है। चार आदमी बुला के थारी बेइज्जती करूंगा। ना, ना, पर इन्हें न्यू समझा दे, और रवेगी मेरे बड्डे छोरे तै। ठीक सै बेटी, आड़े रहना तन्नै, कित्ते नहीं जाना है, हैं? और मान ले, ए तेरी सासू सै, कुछ कह भी दे दे, अपने गम पी जाया कर। ना, जे बाप इतने यकीन तै मन्नै आड़ै ठा के ले आए हो, तो मैं आपकी नाड़ नीचे ना होण दूं। हाँ, ठीक सै, तो मैं एक बार ठीक सै, मिल ले और, हाँ, बता दे। हाँ, बता दूंगा उससे। हाँ, कोई नहीं हो तेरा, बयाना बुना मर गया तेरा। चाह पानी फिर आण के पियोगे? आण के पी लूंगा, पहले एक बोस्त फेट आऊं मैं। फेट ले। कोई गलती हो तो माफ करिए मौसी। गलती तो कुछ भी कोना, गलती तो सारी म्हारी ए सै। अर बेटी तेरी आत्मा दुखाई ना, म्हारा तो बयाना भी मर गया। बड़े माड़े करे हमने तो। आगे बेटी अपना घर मानिए। अर वाए बात सै, सारे बिना टाइम पास नहीं होया करता। बड्डे छोरे का तेरा ब्याह हो जाएगा। राम राम जी, हाथ जोड़ के सारे भाण भाइयां नै, बच्चां नै प्यार, बच्चां नै आशीर्वाद, म्हारे तै बड्ड्यां नै राम राम। राम राम जी। हमने जो नाटक भाई बहुत बुरा हो गया है, भाण अपने माँ बाप को बुरा, बहन को अपमान, अपने बुरे करना चाहते हैं। भाई आजादी की जिंदगी के उसमें रहना चाहते। तेरी दुनिया है, अपने विचार अच्छे हों तो इंसान जरूरी नहीं शादी करवानी। फिर दूसरी बात, बहुत भाणां के भाई नहीं है, अर तो वे अपने घरां पूरा टाइम जिंदगी रहना चाहवे हैं, तो बहुत अच्छी बात है भाई। किसे के इसे विचार होता, उसका सब कुछ नहीं खोसना चाहिए। जो वो छोटे अपने भाण भाई नै अपने बालकां की तरह पाले है, तो उन्हें न्यू टाइम पास करवाना चाहिए, उसका सब कुछ नहीं खोसना चाहिए, ये जुल्म की बात है। म्हारा नाटक पसंद आवे तो लाइक करियो, सब्सक्राइब करियो और कमेंट में बताइयो किसा लग गया। राम राम जी। आई कर। हाँ, ये मैं तो न्यू ऊपर आई थी, बड्डी लुगाई सै, टंकी नै क्यूकर साफ करती होगी, और इसमें तो सिल्ली साली ला राखी सै, साफ क्यूकर होगी या? ये हटाणी पड़ेंगी, मेरे पे तो अकेली पै हटे भी कोनी आई। के करे रे? आ गए आप। कुछ ना करूँ थी, मैं टंकी साफ करण की सोचूं थी। मका माँ पे तो क्यूकर टंकी साफ होती होगी, ले मैं ही कर दूँ, भुंडी हो रही होगी। हाँ, कर दे। इस पै कई सिस्टम ला राखे सै। मेरी माँ आप देख लेगी, ठीक सै, उसकी गेल्या लाग के साफ करा दिए। ना, मैं तो अकेले कर दूँ, क्यों ना दुखी करे, है ना? वो गोड्यां में दर्द रह सै। हाँ, न्यू तो तू बढ़िया है। पर तू ना न्यू करया कर, इब कॉलेज आला काम कोन्या, तू गेल गेल मत हांड्या कर, मैं तो आप कर लूंगी। देखिए, छात पे तो कोई देखेगा तो के कहेगा? फिर के किसे बिराणी के पाछे हांडू हूँ, अपनी के पाछे आऊँ हूँ। फिर भी ब्याह पाछे भूंडा लग गया करे। भूंडा के है यार? गुलाम कहण लाग जाए दुनिया। दुनिया की मन्नै को परवाह नहीं, ठीक सै ना? कदे तू नहीं मानती हो। ये तेरे ब्याह आगी ना, तेरी गेले रहूंगी, बता। हाँ। फिर काम तो करूंगी। पर आज मेरा पेटा नहीं भरया। क्यों? तू या उल्टी सोच गई है। उल्टी सोच गई।